আজকের জনসভায় প্রধান বক্তা ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ আজকের জনসভায় দলে দলে যোগ দিন। 1 নং সিমলা বিধানসভা কেন্দ্রে বামফ্রন্ট প্রার্থী কমরেড কুমুদ দেববর্মা মার্কায় বিপুল বুথে জয় করুন। কমরেড কুমুদ দেববর্মা মার্কায় টিকে টিকে জয় করুন। ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ সিপিআইএম জিন্দাবাদ সিপিআইএম জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ ইনকলাব জিন্দাবাদ হাইনা হাই বামফ্রন্ট কিফিলিত বই রাজ্য শান্তিপূর্ণ একটা পরিবেশ ত্রিপুরা জন লোকরংनि बागै बालाय खेनो नांगौमानि दामनि बागै हमाले थानाय 2018 থেকে ঠকেজাংমাং 5 বছর পুরা ঠকেজাখা বিজেপি আইপিএফनि পারফরमेंस -0 अबनि बागै सिनि त्रिपुरा राज्य बेकार जुबरनि चाकरि करै ताङै जानाय रकनि पकेट पैसा करै सामुं करै लेखापड़ा जारा खायनाय बर बाहायनो बिराद भाबे आकासार लायजाक अबनि बागै जोंनो ताखर बखर बुल ताखादि ताकलाय बामफ्रन बुटदि 10323 आं अनुरोध खायसानाय 10323 नि बागै सिबिया 10323 नि बिनि बसा बिनि बिहिक बिनि बस्ला बिनि बुमा बिनि बुफानि मोखांनि दिगे नासिगै 10323 नि नखरनि बररक बुटुथों एसएसए खायनाय रेगा मास्टार खायनाय बा विभिन्न तामनाय स्कीमो যারা চাকরি বাকরি খাইনাय सामुं खायनाय একই অবস্থা কোনো নিরাপত্তা কरै त्रिपुरा राज्य ताकै शिल्प करै कारखाना करै अबनि बागै जों सानाय बेकार जुबक बा विभिन्न स्कीम যারা চাকরি खायनाय बर बामफ्रन बुटुथों अबनि लगे सिनि যারা बाता मानै दंनाय 1,35,706 जना बाता तांनाय चिरिका जों बामफ्रन सरकार फायखाय प्रत्येक बाता तांजांनाय जों फिरबोनाय अबनि बागै बाता तांजांनाय बिनि बुसा बिनि तामनाय बुसक बिनि बुफा बुरानि मोखांना हारै बुमा बुरिसिंनि मोखांना हारै बिनि नाना बुरिसिंनि मोखांना हारै बिनि नौकेखौ ताकु बिखरब बामफ्रन बुटुथों अबनि बागै न जों 2023 साका फायदि लोकरक बेबा कथालाय भोट बामफ्रन रदि बेबागनो थांचांलाय जों आमबो आवेदन खायमानि त्रिपुरा मथानाबो साका फायदि बेबा तो बीजेपी हाय दानवीय शक्ति बनो मेसानाय बागै तमा बीजेपी तमा तामनाय सरि तमा कांग्रेस तमा मथा बेबा थांचाखै भोटबास लायनाय को बार बार आवेदन खायमानि जायो 3 तारिख नमिनेशन उद्रंनाय जों ताबो बपेखाय दङ त्रिपुरा मथा फायदों कांग्रेस बाय फायदों बेबा लोकरकनि लायै এই যে বিজেপি नि এই অন্যায় অত্যাচার অবিচার 5 বছর চালকি তংমানি এবং তাবো চালকনাय बागै बर लाबा पतां तंमानि बनका सुनाय बागै रागुनि थिनि सिनो मनर तंनाय कोय तंनाय फायदि बेबा काथुनजाखै बिजेपि न कासनायाना आबनो सातिनो आचुक लोगोतुम पाना बजगा बांगै जाव सारा त्रिपुरा जनंगै दङ